मोर जागुची संदेश जहाँकर शक्ति अपार बाल्यकाले बधिले गोपर निष्ठुर दानव पूतना राक्षसिनी तरुण कंस को बध करी देले राज्यभार अजा उग्रसेन श्री हेले से कहीं आज एते दुर्बल छार जरासंध को भय करी आसी रही द्वारिका कटके कहीं बधन कर छाड़देले निर्बोध शिशुपाल को हे दयामय प्रभु भगवान पति देवता तुम्हें ही मोर साहा भरोसा ठाकुर तुम्हें ही मोर साहा भरोसा ओम क्लीं क्लीं चामुंड तुम हरिपुर को खपलिको कल कपाल पठ करी परे सब चढ़ी परे रे माँ तुम भूत भविष्य कथा मध्य कौन कहले बाबा तुम्हें सब कथा जानी पार हाँ रे माँ कहतु बाबा केउं कथा दया करी कहतु केउं कथा रे माँ मो पति केशवंकर भविष्य पड़ी कहतु बाबा दया करी कहतु चामुंड सब कहिबी रे माँ ये तो हेउछि मो हाथ मुठार खेल हाँ सब कहिबी कौन कहले बाबा तुम्हें सब कहि परिबो हेले बाबा तुम्हें जहाँ मागिबो मु देबी हेले दया करी कहतु बाबा कहतु मो पति केशवंकर भविष्य चामुंड ओ माँ रुक्मणी एथिपाई केवल तो थई रे माँ तोरी पाई तो पति सदा असंती बाबा हाँ केवल तोरी पाई कौन कहले बाबा एथिपाई मु ताई कहीं बाबा कहीं के बा अपराध मोर कहतु बाबा दया करी कहतु तुम्हें महा अपराधी तुम्हें महा अपराधी पिता माता गुरुजन संपर्क को खेदी मंत्री आनिल फर शिशुपाल महावीर काली बोली देल तुम्हें कल्ला काल दिले भ्राता जननी कल तांको हिनी मानी विश्वासर देल विश्व हेलो प्रतिवादी लोके सब साथे सिंदूर धरिल माथे অশান্ত সন্ত প্রকোপ রাতে নিরবধি सबरी कारण ए हत भागिनी रुक्मिणी मो पाई
ମୋ ପିତା ମାତା ଭ୍ରାତାଙ୍କୁ ଦେଇଛି ମୁଁ ଆଘାତ ଅପମାନ କଳଙ୍କ ଲାଞ୍ଛନା। ସେଥିପାଇଁ ଭୟଭୀତ ମୋ ପତି ଦେବତା। ହେଲେ କୁହନ୍ତୁ ବାବା, ଦୟାକରି କୁହନ୍ତୁ କିପରି ଏହାର ପ୍ରତିକାର କ'ଣ? ଦୟାକରି କୁହନ୍ତୁ, କୁହନ୍ତୁ ବାବା। କହିବି, ସବୁ କହିବି ରେ ମା, ନିଶ୍ଚୟ କହିବି ଏହାର ପ୍ରତିକାର। ବାବା କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ତ କରିପାରିଲେ ହେଲା ରେ ମା। ବାବା ଆଉ କିନ୍ତୁ କ'ଣ ବାବା? ଦୟାକରି କୁହନ୍ତୁ, ତୁମେ ଯାହା ମାଗିବ ମୁଁ ଦେବି। ହେଲେ ଦୟାକରି କୁହନ୍ତୁ, କୁହନ୍ତୁ ବାବା। ଯଦି କରିବ ପ୍ରତିକାର, ସବୁ କଷ୍ଟ ରିଷ୍ଟ ହୋଇଯିବ ଦୂର। ଦ୍ୱିଗୁଣ ବଢ଼ିବ ତୋହର ସମ୍ମାନ, ଭରିଯିବ ଧନ ରତ୍ନ ଭଣ୍ଡାର। ରହିବ ଭାରି ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରେ ମା। ହେଲେ କେମିତି କେମିତି ବାବା? ଦୟାକରି କୁହନ୍ତୁ, ମତେ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ? କୁହନ୍ତୁ ବାବା। ମାତ୍ର ସୀମନ୍ତକ ମଣିମାଳ ଗଳାରେ କରିଲେ ଧାରଣ। କ'ଣ କହିଲେ ବାବା? ସୀମନ୍ତକ ମଣି? ହରେ ମା, ସେଇ ସୀମନ୍ତକ ମଣିମାଳ ତୁମେ ତୁମ ପତିଙ୍କୁ କହି ତାଙ୍କୁ ସତ୍ୟ କରାଇ ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଖୋଜି ଆଣୁଛେ ସୀମନ୍ତକ ମଣିମାଳ। ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ପତିଙ୍କ ଦ୍ୱାରା ମଣି ହୋଇବ ସମ୍ଭବ। ବାବା ହଁ ବାବା, ତୁମରି କଥାକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ କରିବି ପାଳନ। ଆଚ୍ଛା, ଆସୁଛି ଆସୁଛି ମା ରୁକ୍ମିଣୀ, ବାବା ମୋ କଥାଟା ଯେପରି ଭୁଲି ଯିବ। କହିଖିନ ଏ କପାଳିକ କଥାକୁ ଅମାନ୍ୟ କଲେ ତତେ ବିପଦଟା ମାରି ଆସିବ। ଆସୁଛି ଆସୁଛି ରେ ମା, ଆସୁଛି। ক্লিং ক্লিং সমন্বয়